जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं छत्तीसगढ़ के सबसे फेमस न्यूज रिपोर्टर अनूप टोनही। त आज के विषय है कि लइका मन एकदम भगवान के रूप होथे, ओमन के हमेशा आदर सत्कार करना चाहिए। ओमन ला हाथ नहीं उठाना चाहिए। ए, मेरा बीच बीच में। त मैं तुमन ला बताना चाहा कि लइका मन पूरा भगवान के रूप होथे। आज के टॉपिक ये है कि छत्तीसगढ़ के स्वच्छता की ओर। चलो तुमन ला दिखाना चाहा कि छत्तीसगढ़ के जतका पर्यावरण, जतका सब चीज है, तेमन कतका स्वच्छता है। आवा कैमरामैन के साथ जल्दी। देखा सारा टूरा वही से लुका है और सारा ओतके देर में जाके बाहर बैठी। त ढेलियाए ला गौ के ले तो ओतके देर में जाके बाहर बैठा थे, भीतरी में खुसर के बाहर बैठा थे। कहूँ देखी नहीं जाते अंदर बाथरूम साथरूम नहीं जाने को जाते। भाग बे नहीं रे, भाग बे नहीं रे। बाहर बैठे पास में हरे। त हमर छत्तीसगढ़ में पूरा दारू पूरा बैन हो चुके हे। अभी आप मन ला दिखाना चाहा कि यहाँ पूरा माहौल सब कोती के एक भी दारू कहूँ जगह भी नहीं पावा, सरकार ह पूरा बैन कर दे हे। आवा देखा घर द्वार ला सब कोती घूम लो। ए टूरा मन का करत हे? चला तो कैमरामैन चली ए जगह, एन काय करा है तेला आज? काय करा है तुमन ए जगह? पौवा पियत हन। त गौर से देखा है, सारा दारू पियत हे, यहाँ पूरा छत्तीसगढ़ बैन कर दे, तब कहाँ ले पा गए तुमन? ओ हमन कहाँ ले मिलत हे दारू तुमन ला? ए दे खुसरू डेरा ले मिलथे। अब का करिहा हे, तुमन बंद हो गए त देसी में काम चलाए लागथे। त ये पन्नी वाला है कि इसने? पन्नी वाला है। कतका पड़त हे पन्नी ह? 20 रुपया पड़त हे, अउ का? त तोला का मजबूरी त पियत हस दारू ले? मोर टेंशन है, पियत हँव मैं। का का के टेंशन है? घर बात के टेंशन है। कि भाग गे तोर बई ह? ए, उसना उसना काम ना हो। अउ तुहार हो? मोला, मोर डोकी छोड़ भाग गे त मैं पियत हँव। त तहूँ तो भाग गे आने संग। नहीं भागे हँव गा। अफवाह फैला दे हे, भागे हे कहिके। का मारथे, मार कोर्रा हूँ। तो बढ़िया घर के दिखत गुड्डू, तोर का टेंशन है, तो दारू पियत हस? मोर घर के आन, मोर मनपसंद के लड़की संग शादी करिस, लेके कारी कोठी संग बोद दिस, ओही बात से मैं पियत हँव। त कारी कोठी से का प्रॉब्लम है, बने कारी है का? रा, रा, थोड़ा चश्मा डाल ले। कारी कोठी से मोर प्रॉब्लम नहीं है। रथिया लाइट गोल होथे तो दिखबे नहीं करे। जैसे ही लाइट आइस, वो मसान कस खड़े हो। तोला का बुत के दुख है, त ओतके तार पियत हस? मैं सेटिंग कर रहे थे, हाँ। मोर जगह फुल खर्चा करवाइस, अउ पान ठेला वाला जगह भाग गे। कैसे भाग गे वो? अब मोला का पता। एक कनक मारा ना, माहौल थोड़ा मोड़ा। हंस के खर्चा कर जा रहा था। अभी बहुत मुश्किल में मिला, तेल देखे में नहीं है। चल, चल, ठीक है, रहन दे। ए तो हो गे दारू मन मोहक बात, सारा ने एक घूंट नहीं देस, लेकिन अपन के छत्तीसगढ़ के शिक्षा अतका मजबूत है कि कोई राज्य, कोई भी कहूँ कोती के पछाड़ नहीं सके, चाहे कंपटीशन में होवय, चाहे पढ़ाई लिखाई में होवय, चाहे कछु चीज में होवय। अब तुमन ला लेके चलते हैं हमारे गांव के सबसे बड़े स्कूल, जिहाँ गुरु जी के साथ वार्तालाप होही हमन के। आवा, देखा यार स्कूल, अभी हमारे गांव के टीचर। का लइका हो? गुरु जी नमस्कार। आवा, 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 आवा। मैं न्यूज चैनल से आए हैं। हाँ, बतावा। आप मन के परिचय दिहा थोड़ा। परिचय है, ये स्कूल के सबसे पुराना शिक्षक खुनखुनिया, खुनखुनिया नाव टेला चला। त हमर ये कि हमन बहुत स्वागत करत हन न्यूज चैनल वाला के। त बतावा, तुम्हार का क्वेश्चन है, का प्रश्न है? त ये हाफ पैंट अउ मुड़ी में पगड़ी एकर का राज है, कछु बताहा? त तू तो समझते ही है छत्तीसगढ़ सरकार के बारे में, पेमेंट ह जल्दी आवे नहीं, त पार्ट टाइम के रूप में खेत वेत जल जाए लागथे। अभी इच्चे आए हैं, 5 मिनट होइस हे, 5 मिनट होइस हे। त गुरु जी के जिंदगी में पूरा गरीबी छा गे। अभी लइकन के देखथन का स्थिति है तेला, त एक एक झिन से आवा हन परिचय लेथन लइकन से। आओ बेटा। त गुरु जी तुम्हारा बढ़िया पढ़ाथे? हाँ। पाँच की गिनती आ जाथे? हाँ। ले सुना तो। पाँच एकम पाँच, पाँच दूने घास, पाँच तिया नंगरा। गुरु जी इसने नंगरा सिखाया तोला? हाँ। बढ़िया है तोर शिक्षा। चल चल, बहुत बेहतरीन गुरु जी। इसने हम उनके घर में दो तीन दिन गुरु जी। तोर का नाम है बेटा? तैं उठ तो। का जानथस तैं? मैं गाना जानथँव। काय गाना है? पाके पताल, दिखे म लाल लाल। हाँसी नहीं रुकत हे। ए, थोड़ा खड़ा हो गुड्डू, तोर का नाम है बता। बैठ, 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 बैठ। तोर स्थिति तो बड़ा गंभीर है, सारा चड्डी पहने घर नहीं आया, कुछ लागत है। का का आथे तोला? मोला पलटी वलटी आ जाथे। टट्टी वट्टी आ जाथे? नहीं गा, पलटी। पलटी? चल तो यहाँ करके दिखा। ये सारा मुड़ी टूट गया, जल्दी आ रे, आ रे, आ रे, जल्दी आ, जल्दी आ रे। मुड़ी टूट गया, रट ले कर इसमें गौ। आखे स्कूल के टुरा मन पूरा उठलंगड़ा मुँह है, त अभी कहानी में खतम करथन। अउ अभी ऑनलाइन के जमाना है, तेकरे बर शिक्षा स्तर ह पूरा गिर गे हे। त अभी हमर सरकार ह कुछ नया कदम उठात हे शिक्षा के लिए।